प्रत्यालीढ पदाङ्घोरां मुक्तमाला विभूषितां खर्वां लम्बोदरीं भीमां व्यघ्रचर्मामृतं कटौ नवयौवनसम्पन्नां पञ्चमुद्रा विभूषितां चतुर्भुजां लोलजिह्वां महाभीमां वरप्रदां खड्गकत्रीसमायुक्त सव्यतरभुजद्वयं कृपानुत्पलसंयुक्तां सर्वपाणियुगन्वितां पिङ्गोग्रैकजटां ध्यायेन्नौलवक्षुभ्यभूषितं वालार्कमण्डलाकारलोचनत्रितयान्वितां ज्वलज्जितमग्धगतां घोरदंष्ट्रां करालिनीं साविशस्मेवरदनां स्त्रैलङ्कारविभूषितां विश्वव्यापकतोऽन्तः श्वेतपद्मपरिस्थितां अक्षुभ्य देवरमूर्धन्यस्त्रीमूर्तिनगरूपिधी ॐ ह्रीं स्त्रीं हूं फट् ॐ ह्रीं स्त्रीं हूं फट् ॐ ह्रीं स्त्रीं हूं फट् प्रत्यालीढ पदाङ्घोरां मुक्तमाला विभूषितां खर्वां लम्बोदरीं भीमां व्यघ्रचर्मामृतं कटौ नवय